ठंडी लग रहा है बहुत। हाँ, ठंडी लग रहा है। इतना कोहरा ही कोहरा ही दिख हाँ, इतना कोहरा कोहरा है। तो हमर संगवारी मन पाइप डालत हे भैया, अच्छे टाइप का नज़ारा है। हाँ, कुछ बोलो यार, 1 जनवरी का कुछ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत है मोर नवा वीडियो में। संगवारी हो, आशा है कि भैया आप सब जन मस्त टकाटक संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे 1 जनवरी 2026 संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जन मन ला हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। और मैं हर आ गया हूँ भैया रेल के पटरी में संगवारी हो। मरे बर नहीं संगवारी हो, काम करे बर जाता है ना। हमन अभी रूम से निकले संगवारी हो, 8 बज गिसे और अपन देख सकत हो ट्रेन खड़े है संगवारी हो। और ना संगवारी हो, बिहार में तो तबाही कोहरा है संगवारी, अपन देख सकत हो मोर पीछे में इतना जोर से कोहरा है संगवारी हो, मत पूछो भैया, दूर दूर तक आदमी नहीं दिखे भैया, है ना। अच्छे टाइप के नज़ारा है यहाँ के। और ना संगवारी हो, यहाँ 1 महीना होने वाला है संगवारी हो, 1 महीना होगिस, 1 महीना होगिस नहीं लागथे, ठीक है संगवारी हो, बिल्कुल भी यहाँ बेर नहीं निकले संगवारी, बिल्कुल घूंघटा घूंघटा देखथे संगवारी, काय दुख लगे, काय दुख लागथे भैया। तो ऐसे टाइप के नज़ारे संगवारी अपन देख सकत हो, मैं जैकेट पहने हूँ, फिर और टी शर्ट पहने हूँ, टी शर्ट के अंदर एक गरम कपड़ा पहने हूँ संगवारी, ओकर बाद कनटोप लगाए हूँ, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और ऐसे पहन के हमन काम में जाथन संगवारी हो। और ना संगवारी, काम यहाँ से बहुत दूरिया नहीं है, 2 किलोमीटर के आसपास हो जाही, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, तो हमन पैदल पैदल जाथन भैया। और जो मैं पटरी में अभी चलता हूँ, ये वाला पटरी में ना ट्रेन नहीं चले संगवारी, काबर कि यहाँ चालू नहीं होय भैया। ये वाला पटरी जो यहाँ, ये भी, ये जो मोर पीछे में देख सकत हो ट्रेन एक खड़े है ना, ये में भी चालू नहीं होय संगवारी, बस ये पटरी के चेक करथे तो खड़े होगिस है ना, ऐसे टाइप नज़ारा हरे। और आप मन देख सकत हो संगवारी गिट्टी ला आजू बाजू डाल देने संगवारी, ताकि अच्छा से चेकिंग करथे, ओकर बाद में यहाँ ट्रेन चली संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा हरे। हाँ, का दुख लग उठे संगवारी, मोर साथ में है राजेश संगवारी हो, दूसरा पटरी में जाथे, मैं दूसरा पटरी में जाता हूँ, ऐसे टाइप के नज़ारा हरे। त संगवारी हो, वीडियो में आप मन आखिर तक मस्त बने रहो भैया। आप मन ला मैं दिखाऊँ संगवारी, हमन जहाँ काम करत यहाँ के नज़ारा। त संगवारी हो, वीडियो में एकदम कंटिन्यू रखबो, मस्त वाला झकास वाला संगवारी हो। तो चलो संगवारी हो, वीडियो के आखिर तक मस्त बने रहो भैया। हे हे, तो संगवारी हमन पहुंच गए काम की जगह में। अपन देख सकत हो हमारा मशीन हरे, साइड डीजे वगैरह है, पूरा है संगवारी। और हमर संगवारी मन ए साइड आगी बार के बिल्कुल बैठ दिने संगवारी हो, है ना। ऐसे टाइप के नज़ारा हरे, जाड़ तो साथ साथ लागथे जे संगवारी, काय करबे, घाम नहीं सके, है ना। ये हमर दोस्त मन हरे, संगवारी मन हरे, अपन देख सकत हो संगवारी हो। हमर विदेशी कलाकार कुछ बोलो यार। अरे हमारे विदेशी कलाकार कुछ नहीं बोलते यार। ऐसे टाइप का नज़ारा है भैया। हम लोग इधर जाते हैं भाई, कैसे टाइप का नज़ारा रहेगा मैं आप लोगों को दिखाता हूँ, है ना। ऐसे हम लोग ऐसे काम करके छोड़ दिए हैं, ऐसा टाइप का नज़ारा है। ओ, कथाव गा मैं तो कोहरा के मारे। तो संगवारी अभी के नज़ारा ऐसे टाइप के हरे भैया, हम थोड़ा सा ब्रेक लेके रहे हैं, काबर के संगवारी हमन यहाँ पाइप डालत हैं संगवारी, अपन देख सकत हो हमर संगवारी मन पाइप डालत हैं भैया, ऐसे टाइप के नज़ारा है। हाँ, कुछ बोलो यार, 1 जनवरी का कुछ। यार नहीं बोलते हैं ना, यही पाइप हम लोग डाल रहे थे यार, थोड़ा सा लेट हो गया है ना, ऐसा टाइप का नज़ारा है। और आप लोग देख रहे हैं भैया, ये इसमें ऐसे हम लोग यहाँ से पानी छोड़ रहे हैं, सीधे डायरेक्ट अंदर जा रहा है पाइप के द्वारा से। ये हमारा विदेशी का रे, कुछ बोलो रे। कुछ नहीं बोलता यार ये। क्या बोलेंगे? कुछ नहीं बोलता है ना। ठंडी लग रहा है बहुत। हाँ, ठंडी लग रहा है। इतना कोहरा ही कोहरा ही दिख हाँ, इतना कोहरा कोहरा है। तो ऐसा टाइप का नज़ारा है भैया। लग रहा है। तो इधर अपना मशीन, ड्रिलिंग मशीन है भैया। और कुछ देर के बाद में हम लोग ड्रिलिंग चालू करने वाले हैं। और बाकी मेरे दोस्त इधर अपने अपने काम में बिजी हैं भैया। और क्या ही बोलें, हम लोग जस्ट रेलवे पटरी के नीचे जस्ट में साले हम लोग, क्या हम लोगों का वो लगा है, क्या बोलते हैं उसको यार, नहीं पता, झोपड़ी बनाए हुए हैं, है ना। ऐसे टाइप का नज़ारा है। तो चलो भैया, वीडियो को हम लोग यहीं तक रखेंगे भैया, मिलेंगे। करते हैं। हाँ, समाप्त करते हैं, मिलेंगे हम लोग अगले वीडियो में। अभी हम लोग काम करने जा रहे हैं भैया।